घर म पहुना आथे त कुकरी दारू ल काबर लाथे जानत ह? तुमन सोचत हो पहुना ल खवाही पियाही कके लाथे। खुद खाबो पीबो कके लाथे। हमन छत्तीसगढ़िया मन ला दारू कुकरी खाए बर बस बहाना मिलना चाहिए, अउ बहाना तब मिलथे जब कोई पहुना आथे। पहुना आथे त घर के बहू पिला मन कुकरी दारू लाथे, त घर के डौकी लइका तलक ल नी पूछय के फलाना आहे त कुकरी दारू लाहूं झन नी लावं कके। ओ दे कुकरी दारू ले आही, पैसा नहीं त ब्याजी ले लिही, लेकिन कुकरी दारू लेके आही। काकर घर के दादा असने करथे यार? मोर घर के तो असने करथे। हमन का कोई पहुना आथे अउ एकदम सादा सरबत आथे, कच्छु पिए खावय नहीं, तभो ले मोर ददा कुकरी दारू ला लेके आ जाथे। अउ कहिबे ना, "हा गा, वो तो नहीं पिए खावय, सादा सरबत हे, कैसे कुकरी दारू लाए हस?" त का कही, "हे ओ झन न खाए, हमन नी खाबो निपोर के।"